वाह, क्या सीन है! ओ बिहनिया के राम राम, जय जोहार, वंदे मातरम संगवारी हो। मैं आ गे हूँ लीला घर के छत में सुबह सुबह वीडियो डाले बर, वीडियो एडिटिंग करे बर। इहाँ बढ़िया नेट ह चलथे, त मैं नीचे आ जाथों। त ये दे मदन आहे भैया, मदन ह मोर करा आहे, नया ब्लॉग बनावत हे, अउ ओकरो वीडियो ला सपोर्ट करहू जरूर, अउ भारी मजा देही हमर वीडियो मन में। ये हरे मदन अउ वो हरे लीला। तुमन ला बरी देखाहूँ, ये हरे रखिया बरी। देखो संगवारी हो, एला घाम में सुखाए हे। कथे कि जभे जभे बरी बनाबे तभे तभे बादर छाथे, तो एमन ह बादर छवात हे, मान के चल। छत्तीसगढ़ी स्टाइल में आज मदन ह मस्त संभर के आहे। देखो कछार जात हे हा, ये एकर डांस ला देखो, डांस कर दे मदन एक बार, मदन डांस कर दे। धक्का धक्कड़ वाला, धक्का धक्कड़, धक्का धक्कड़, धक्का धक्कड़। ये मोर ब्याह में से नाचबे का? ये पतली कमर वाला, ऐसे ऐसे। ले। हाँ। ये दे मन ह रहेर सुखोए हे संगवारी हो, घाम इहाँ अच्छा पड़थे त ए मन ह रहेर लगी सुखोए हे। ये दे बड़े रहेर हरे पेड़ वाला। यहाँ दे धनिया, ये दे धनिया सुखोए हे मन ह। एला एमन ह पीसी अउ गर्मी में पान टोड़े जाथे ना, त एला पीसी अउ जिर्रा चटनी जे पटवा बोलथे ना, ओकर फल होथे, ओला पीस के एमन ह इही मिला के चटनी बनाही। अउ ये काकर से गोठियात हे, बहू हरे त कोन हरे, कोन जनी। मन मन खुश हे बाबा। मदन भी मने मन में मुस्कुरात हे अउ चना ला दबा के खात हे। राम। हाँ, श्री राम का कथे? सिया राम, जय जय सिया राम। तो संगवारी हो, एहा आगे का साग खाए? मैं नहीं खाऊँ। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. वाह, ये का है पेट है? पेट में बता। हाँ, रोटी खा के आ रहे हो। दे देख, खा, अति बज के, 9 बज के, मतलब खाना चाहिए। हरे चना खावत हे बिहने बिहने। पेट नहीं भरे रे, भात खा। का साग खाए? का साग रांधे मदन? तुमा। तुमा। तुमा के साथ मही। मही। नहीं, मही नहीं। खाते हैं। खाली है। मैं खाए नहीं हूँ संगवारी हो, का चना खात हूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। महूँ खाए नहीं हूँ, बिहने बिहने ले आप मन के मया दुलार बर मैं यहाँ एडिटिंग करे लाथूँ। छत में रथूँ तब नेटवर्क रथे, तब मैं अपलोड करथूँ। मोबाइल सूख जाथे। अब जहूँ अउ मोबाइल ला चार्जिंग करहूँ संगवारी हो, और तो संगवारी हो, मैं ही आथों वीडियो एडिटिंग करेला। अब मैं हा जहूँ घर, खाना खाहूँ। बेरा के नमस्कार, जय जोहार, वंदे मातरम। हमन जाथन मोर भतीजिन एदे दीप्ति सन शादी, मोर दोस्त के शादी होथे, संघरा पढ़त रहेन एदे स्कूल में। त हमन जाथन अभी शादी ओकर। मोर पीछू डहन आत हे एक झन संगवारी धनुष, ओह आत हे, एक झन ह संभरत हे ओकर बहन ह, त संघरा जाबो साथ में। तो लगातार वीडियो में बने रहो, मैं आप मन ला शादी के माहौल देखाहूँ। तो संगवारी हो, हमन ह गाड़ी में बैठ गए हन, अब जात हन फड़की, मानपुर रोड फड़की जात हन हमन ह। तो वीडियो में लगातार बने रहो संगवारी हो, मैं ह अभी गाड़ी चलात हूँ, पहुँच के मैं ह सबके नज़ारा देखाहूँ, बिहाव में का का होथे, कौन कौन आए रथे। पहुँच गए हन ख्वास फड़की। एदे अब रास्ता ढूंढत हन, एको बार तो गे नहीं है। ये तरफ है मोहला, अब पीछे तरफ है मानपुर। तो संगवारी हो, हमन अभी जाबो ओकर घर। रुपेश हूँ, रुपेश यहाँ, ये देखो तो डीजे वीजे लगा है रुपेश ह, भारी तबाही टाइप से। ये है ओकर सजावट। अब जाबो अंदर कोती, मिलबो रुपेश से। बहुत भीड़ है दादा। चलो चलते हैं, धनुष भी पहुँचने वाला है, ओकर साथ सीधा जाबो और मिलबो। तो वीडियो में बने रहो संगवारी हो लास्ट तक। मोर संगवारी गाड़ी ल साइड में लगात हे, फिर साथ में चलते हैं। और दोस्ती, ये दे निखिल आ है, ओकर साथ लक्की भी आ है। अब सब्बो के जाबो एक साथ रुपेश के यहाँ। संगवारी हो, बड़ जोर से भीड़ हे यहाँ, देखा जाए तो बड़ सगासी लागे हे। अभी हमू मन जाबो, मिलबो ओकर से। कहाँ हे दूल्हा राजा हते? मिलथन ओकर साथ। बहुत जुगाड़ करे हे, हाले डीजे वाला भैया मन ला देख लो, तबाही टाइप से। तो संगवारी, हमन फाइनली अंदर घुसत हन रुपेश के घर। क्या गद्दी सजाए हे रे भैया रुपेश ह। यहाँ पूरा सगा मन आ गे हे। अंदर घुसबो कि कैसे करबो ते? अरे दोस्ती, और भाईजान, नमस्कारम, नमस्कारम। चल ही डाना। ये हरे कैमरा वाले भैया मन ह। देख ले, ऑर्डर करना होही त नंबर मैं डिस्क्रिप्शन में डाल दे रहूँ, तो आप मन सब बुकिंग ले लेहू। ये अपन दोस्त हरे घोटिया के, ये हरे ओकर सिंहासन दूल्हा राजा के, बहुत तबाही टाइप से सजाए हे भैया। संगवारी हो, अंदर तरफ हमन घुसत हन, घर हरे हा, बड़ जोर से भीड़। ये हरे ओकर त पंडाल खाना के, यहाँ खहू दबा के सब कोई। दूल्हे राजा के बाराती। ये हरे दुआ संगवारी हो एकर मड़वा। दूल्हा राजा से मिलबो कथन, लेकिन धोती पहनत हे कथे ओहा। तो बाजा वाला मन चालू कर डरिन हे संगवारी हो। ये चालू हो गए मनमना ढंग से। नाचना हे का डीजे? डर्रो, डीजे नाचबे का? डीजे नाचबे? ले ना, नाचबे तब तो मोर पाग नचाबे। हाँ, ले ठीक हे ना। अरे वो मोला नचा के नहीं नाचो कथे बा। अभी जाबो हमन टिकावन में, डीजे चालू होगे, ओकर बाद हमन घर जाबो। चालू हे ना? अरे, ये तो देखो, मैं थोड़े कम फोटो खिंचा दी ना। ले रुक बे, ले कोई रुके नहीं, रुके नहीं बोल दो कोई। दीदी ऊपर आए, दीदी आ तो। बोधन में अब खाना डाल देना। भाभी से खाना कौन देगा? हाँ? भाभी से खाना कौन देगा? टिफिन ला हे। हाँ। ठीक है, ठीक है भैया। डाल दे। जब इतना तुम्हें तो फोटो उठो। हाँ? फोटो उठो। नहीं, फोटो उठो, बाद में। इसने डॉक्टर ला नहीं, कैसे बैठे रे आप से? नहीं, टाइम हो गया। ऐसे कर। हमार जाथू में ना। नहीं। इधर निकलने दे 2 मिनट। अबे चप्पल रे। धन्यवाद। एला तो ये दे रहिस हे, कामे दे रहिस हे। हैं? कागज ला। हाँ। कागज ला मोला हाथे दे दे हे। बस, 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 बस। आज हमन ह खाए ल बैठ गे हन। या दे, का दबात हे? मुर्रा। मुर्रा, रुपेश के बिहाव में लाड़ू। बिहाव के लाड़ू। बिहाव के लाड़ू। हो दे। ये हरे मोर दोस्त अर्जुन, अपन के यार। खा ले तो बैठ गए हन। एमे देरी झोंके बर, मैं पतरी में झोंक डारे हूँ। रहेरदार फूलगोभी। अब खाबो, चलो खेलो। ऐसे गपा गप। गर्मी बढ़ गई है। मुझसे शादी कर।